लिपांगु 24 घौ दुने देय्‌न्यंक 1736म्हय्‌सिके कोरोना भाइरस कोभिड-19 संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं देय्‌न्यंक 8555 म्हसिगु आरटीपीसीआर व 683म्हय्‌सिके एन्टिजेन विधिपाखें याःगु नमुना परीक्षणय् 1736 म्हसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। 1667 म्हसिके पीसीआर विधिपाखें व 69 म्हयाके एन्टिजेन विधिपाखें परीक्षण याःबलय् कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। थुथाय् 8659 म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् दु। मंगलबार देय्‌न्यंक 251 म्ह कोरोना संक्रमण मुक्त जूगु मन्त्रालयनं धाःगु दु। म्हिगः कोरोना संक्रमणं 11 म्ह सीगु दु। थ्व नाप आःतक कोरोना सीपिनिगु ल्याः 3102 म्ह थ्यंगु दु। सरकारं कोरोना भाइरस विरुद्धया रुसी खोपयात आपतकालीन प्रयोगया निंतिं अनुमति ब्यूगु दु। औषधि व्यवस्था विभागं रुसी खोप स्पुतनिक भी यात नेपालय् आपतकालीन प्रयोगया निंतिं अनुमति बीगु निर्णय याःगु खः। नेपालय् थ्व स्वयाः न्ह्यः भारतया कोभिसिल्ड व चीनया भेरोसेल खोप आपतकालीन प्रयोगया निंतिं अनुमति ब्यूगु खः। थ्व खोप आः प्रयोगय् वयाच्वंगु दु। नेकपा एमालेया नेतृ एवं सांसद झाँक्रीं पार्टीं सांसद पदपाखें हटे याइगु कथं कारवाही याःसा अदालत वनेगु धयादिल। पार्टीं स्पष्टीकरण न्यने धुंकाः नेता माधव कुमार नेपाल पक्षीय सांसदपिं मंगलबार येँया हे बानेश्वरय् आकस्मिक रूपय् मुनाः सहलह याये धुंकाः पत्रकारपिं लिसें खँ ल्हासें नेतृ झाँक्रीं अवैधानिक तरिकां च्वंगु मुँज्याया निर्णय कथं स्पष्टीकरण न्यंगु व वहे कथं कारवाही याःसा राजनैतिक, वैधानिक व कानूनी लडाइँ ल्वायेगु धकाः धयादीगु खः। पार्टीपाखें सांसद पद हटे जुइगु कथं कारवाही यात धाःसा छु यायेगु धइगु सञ्चारकर्मीपिनिगु न्ह्यसःया लिसः बिसें नेतृ झाँक्रीं अदालतय् वनेगु धकाः धयादीगु खः। वर्षा व सहकालया द्यः जनबहाद्दुर द्यःया रथयात्रा म्हिगः येँया तीनधारा पाठशालां सुरु जूगु दु। दँय्‌दसं चौलाथ्व अष्टमी खुन्हु दरबार मार्गयात तीनधारा पाठशालां रथयात्रा सुरु याइगु खः। तीनधारा पाठशालां सुरु जूगु रथयात्रा रत्नपार्क, भोटाहिटी जुकाः मंगलबार असनय् थ्यंकूगु दु। म्हिगः रथयात असनय् तइसा बहनी राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीया द्यः दर्शन यानाः प्रसाद ग्रहण यानादीगु ज्याझ्वः दु। थगुने कोरोना महामारीपाखें बचय् जुइत लकडाउन तयातःगुलिं जनबहाद्दुर द्यःया रथयात्रा याये मखंगु खः। थुगुसी स्वास्थ्य सुरक्षाया मापदण्ड नालाः रथयात्रा सञ्चालन याःगु खः। येँ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्यया उपस्थितिइ गुथि संस्थान, जनबहाद्दुर द्यःया पुजारी, रथ चालिगु लँय् लाःगु संघ संस्थाया प्रतिनिधि, हिन्दू व बौद्ध धर्मावलम्बी, संस्कृतिविद् लगायतया सरोकार दुगु निकायया प्रतिनिधिया उपस्थितिइ जूगु सहलहखिं स्वास्थ्य सुरक्षाया विधि नालाः रथयात्रा सञ्चालन यायेगु निर्णय याःगु खः। कोरोना संक्रमणपाखें बचय् जुइत जात्राय् ब्वति काइपिन्सं अनिवार्य मास्क तयेमाःगु व्यवस्था याःगु दुसा जात्राया लागि येँ महानगरपालिकाया स्वास्थ्य विभाग लिसेंया सहकार्यय् निशुल्क मास्क बीगु व्यवस्था याःगु दु। छन्हु रथपिन्सं मेगु दिनय् रथ चाले मदयेगु नियम दयेकूगु दु। थुकिया लागि स्वंगू रंगया ज्याकेटया व्यवस्था यानातःगु दु। रथया निन्हुया दिं थौं असनं बसन्तपुरय् जुकाः कालभैरव न्ह्यःने तक सालीसा कन्हय् स्वन्हुया दिं बसन्तपुरं लगमय् यंकाः जात्रा याइगु परम्परा दु। तीनधारा पाठशाला न्ह्यःने 32 ल्हाः ताहाकःगु रथ दय्काः चौलाथ्व अष्टमी खुन्हु सालीगु खः। किपू 6 च्वभाःया आनन्दादि लोकेश्वरया जात्रा न्ह्याःगु दु। दँय्‌दसं चौलाथ्व अष्टमीनिसें न्ह्याइगु जात्रा म्हिगः सुथय् 50 खुसि च्वभाःया नन्दगुवाया परिवारपाखें भिंगु साहित्यय् द्यः लाये धुंकाः पुजा न्ह्याःगु खः। पुजा क्वचाय्काः म्हिगः हे न्हिनय् कलशय् प्रतिस्थापना यानातःम्ह लोकेश्वरयात च्वभालय् यंकाः चच्छि दशकर्म खंकेगु ज्या याइगु परम्परा दु। दशकर्म खंकाः देगलय् प्रतिष्ठा यायेवं जात्रा क्वचाइ। यलया थसि देशय् महामारी जुइवं खुसि चुइकाः छ्वःम्ह द्यः 50 खुसि दोभानय् थानाच्वंगु व च्वभाःया नन्दगुवाया सां न्हिथं उगु थासय् दुरु बीगु यायेवं नन्दगुवानं उगु थासय् छु दु धकाः स्वःबलय् द्यः लूगु बाखं दु। आः नं व हे परम्परा कथं च्वभाःया नन्दगुवा खलकं द्यः लुइकाः जात्रा हना वयाच्वंगु दु। आः न्यनादिसँ देशं पिनेया बुखँ। चीनयात थःगु देशय् दुपिं अल्पसंख्यक उइगुर मुस्लिमतय्त मानवता विरोधी व्यवहार याःगु द्वपं लाःगु दु। ह्युमन राइट्स वाचं थौंकन्हय् तिनि सार्वजनिक याःगु प्रतिवेदन कथं उत्तरपश्चिम चीनया सिन्ज्याङ प्रान्तय् दुपिं उइगुर मुस्लिमतय्त राज्य पक्षं हे थीथी कथंया हिंसा याःगु, चीनं उइगुर व मेपिं मुस्लिमतय्त मानवता विरोधी आपराधिक ज्याखँ याःगु उगु प्रतिवेदनय् न्ह्यथनातःगु दु। अल्पसंख्यकतय्त सामूहिक रूपं हिरासतय् तयेगु, यातना बीगु, सांस्कृतिक उत्पीडन यायेगु, यौन हिंसा व वंशय् नाश जुइगु अमानवीय ज्या याःगु प्रतिवेदनय् धयातःगु दु। 53 पौता हाकःगु प्रतिवेदन चीन सरकारं अल्पसंख्यकतय्गु संरक्षण स्वयाः वंश विनाशया लागि मानवता विरोधी ज्या याःगु द्वपं ब्यूगु अन्तर्राष्ट्रिय समाचार संस्थातय्सं न्ह्यथंगु दु। बलपूर्वक बेपत्ता यायेगु, परिवारलिसें फाया बीगु व थाकुगु शारीरिक श्रम याकेगु लिसें हे अमानवीय ज्याखँ याःगु प्रतिवेदनय् न्ह्यथनातःगु दु। सन् 2017 निसें चीनय् थःगु नीति क्वातुकुसें अल्पसंख्यकतय्त निगरानी अप्वय्काः नियन्त्रणय् कयाः श्रम कारवाही याना वःगु धाःगु दु। अथे हे अल्पसंख्यक मुस्लिमतय्त बाहुल्य दुगु क्षेत्रय् चीनं मस्जिद तोडफोड यायेगु लिसेंया ज्या याःगु नं प्रतिवेदनय् न्ह्यथनातःगु दु। बेलायतं कोरोना संक्रमण तच्वःगु गति दुगु भारतयात रेड लिस्टय् तयाः भारतीय नागरिकयात बेलायत प्रवेशय् रोक तःगु दु। बेलायती नागरिकया हकय् भारतं बेलायत लिहां वःपिं नागरिकत धाःसा अनिवार्य 10 न्हु क्वारेन्टाइनय् च्वनेमाःगु नियम लागू याःगु दु। बेलायतया स्वास्थ्य मन्त्री मैट हैकाकं भारतं बेलायत प्रवेश याःपिं मध्ये 103म्हेसिके कोरोनाया न्हूगु भेरिएन्ट पुष्टि जूगु धासें थज्याःगु नियम लागू जूगु जानकारी बियादिल। भारतं बेलायत दुहां वःपिं नागरिकतय्के खनेदुगु कोरोनाया न्हूगु भेरिएन्ट बारे बेलायती वैज्ञानिकतय्सं अनुसन्धान न्ह्याकूगु दु। थ्व हे दथुइ बेलायती प्रधानमन्त्री बोरिस जोन्सनया भारत भ्रमण कोरोनाया हुनिं स्थगित जूगु दु। बेलायतय् आः 1,27,203 आपाः सी धुंकल। अन कोरोना संक्रमितया ल्याः 43,90,703 अप्वः दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा दिलीप कुमार महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि नरेश थेच्मी। अले जि महर्जन सरिश्मायात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।